हम दोनों एक दूसरे से प्यार करते हैं, मैंने कभी इसको कभी कुछ नहीं किया। हम लोग लड़की लड़की हैं, हम दोनों लड़की हैं और एक दूसरे से प्यार करते हैं, अपनी मर्जी से शादी किए हैं। हमन एक दूसरा के बिना नहीं जी सकन। तुमन अलग करहू त मैं मर जाहूँ, मैं एकर बिना रह नहीं सकूँ। जीहूँ त एकरे साथ जीहूँ, मरहूँ त एकरे साथ। न कभी किन्नर छक्का, मैं मत बोलो, जब दोनों जन सुसाइड कर लेबो हमन ना। कि एक लड़की है, लड़की से शादी कर ली, समाज और परिवार वाले मन ओकर पीछे पड़ गए हैं थोड़ा। तो मैं किन्नर नो हूँ, मैं लड़की हरों। जैसे पुरुष मन के रहिथे, हाँ, हाँ। वैसे मोला एकर से पूरा लगाव है। कहिथे इंसान ला हर उम्र में प्यार हो जाथे, लेकिन कभू कभू प्यार के बीच में समाज भी दरार पैदा कर देथे, कभू कभू प्यार के बीच में समाज भी आड़े हाथ आ जाथे। काबर कभू कभू कोई प्यार ला एक्सेप्ट करे नहीं समाज ह, काबर के कई ऐसे मामला आप मन सुने होही, जेमे से लड़का लड़का के प्रति आकर्षित हो जाथे, लड़की लड़की के प्रति आकर्षित हो जाथे। और ये बहुत झन मन बर एक यूनिक मामला हो जाथे कि एक भला कैसे हो सकथे कि एक लड़की है, लड़की से शादी कर ली। लेकिन आज के ये वीडियो ला पूरा देखो, एक ऐसे मामला मैं आज आप ला बतावत हावा हूँ, जिहाँ लड़की और लड़की आपस में प्रेम हो जाथे दोनों झन ला, ओकर बाद में दोनों झन शादी कर लेथे। बाद में जब घर वाले मन ला पता लगथे, तब ओकर बाद में विरोध चालू हो जाथे, ओमन एक्सेप्ट नहीं करे शादी ला। अउ आज ओमन दर्द ला अपन बताइन हावे, और शायद समाज और परिवार वाले मन ओकर पीछे पड़ गए हे, थोड़ा से परेशानी हावे, त हमन ला बोल के कि भैया हमन आप मन के सामने में कुछ अपन बात ला रखना चाहत हन, ऐसे कहिके, चूँकि मंच हावे हे अउ ये संसार हे, अउ इहाँ हर कोई ला सम्मान के साथ जीवन जिए के अधिकार हावे, बाकी कानून अपन स्तर में रथे। अब मैं अइसने ढंग के एक दू झन कपल मन से आप मन ला मिलावत हूँ, दोनों झन ला देख के आप मन ला लगही कि हो सकथे लड़की और लड़का हरे अइसे कहिके, लेकिन दोनों झन लड़की ही हरे। अउ एमन ह कुछ साल पहिली ब्याह रचा डले हे, शादी रचा डले हे, लेकिन अब घर परिवार वाले मन थोड़ा से इकर खिलाफ हो गए हे, अउ इकर मन के जीवन के एक तरह से पटरी, जीवन के पटरी ह डामाडोल स्थिति में हावे, काबर कि रोज के ताना बाना एमन ला सुनना पड़त हावे। पहले तो शुरुआत आप मन से करथों, का नाम लिखथो आप मन? मैं सुनीता यादव हरों। कहाँ से रहिथो? मैं रायपुर के हरों। अच्छा। ये जो आप मन के प्रेम कहानी हावे हे, जी। ये कब शुरू होइस, कैसे शुरू होइस, और ये का मामला हरे, अब का चलत हावे जेन? ये काम करत रहिस हे, वहीं से स्टार्ट होइस हे। मैं एला घर किराया दिलाए हूँ, हाँ। वहीं से मैं चालू होइस हे मोर प्रेम कहानी। ये मैं एला लाए बर जाऊँ, छोड़े बर जाऊँ। हाँ, मोला ये बुलाए फोन करके कि आ जा, ऐसे करके। हाँ। तो हमन ला पता नहीं चलिस कि हमन ला कब प्रेम हो गए एक दूसरा से। अब आज ऐसे हो गए भैया कि हमन एक दूसरा के बिना नहीं जी सकन, एक साथ जिंदगी बिताना चाहतन हंसी खुशी से। और हमर जिंदगी में हमन दोनों जन बहुत खुश हन। अच्छा। मैं बस एकर परिवार वाले मन ला बोलना चाहत हूँ कि मोला ऐसे दूसरा दूसरा बोल के लांछन झन लगाए कि एला मोहनी दे हे, थोपनी दे हे, और या मोला कहिथे ओमन किन्नर हे, तो मैं किन्नर नो हूँ, मैं लड़की हरों। अच्छा। हाँ। आप ये का काम करथो यहाँ? मैं हा यहाँ दलाली के काम करथों, खेत वाला। हाँ। हीरापुर में दलाली के पूरा नाम से मोला जानथे, सुनीता यादव के नाम से। जी। वहीं से मैं दलाली के काम करथों और वैसे मैं एकर पेट पालथों भैया। अच्छा। एकदम शराफत की जिंदगी जीथों और इसने जीना चाहता हूँ आगे भी। अच्छा, मतलब दोनों कोई आपस में रहना चाहत हो, लेकिन परिवार वाले मन थोड़ा हाँ, खिलाफ थोड़ा हवे। हमर मन के खिलाफ हे एकर परिवार वाले मन। हाँ। मोर घर के मन तो जानत हे, और मान भी गे हे, भाई चल ओकर जिंदगी वो अपन तरीके से जिए, ऐसे करके मोला ओमन कहत हे। हाँ। हाँ। अच्छा, तो ये जिन शादी की बात हवे, कब अपन पहली शादी रचाए हो, के साल आप मन के हे प्रेम कहानी ला हो गए? अब हमन ला हो गए 5 साल हो गए, 5 साल पहली शादी करे रहे हन। तो एकर घर के वाले मन नहीं मानन करके बोलिस हे, तो फिर हमन डबल शादी करे हन। अच्छा, डबल शादी करे हो? हाँ, डबल शादी करे हन। तो वीडियो ला मैं हा इंस्टाग्राम में अपलोड भी करे रहे हूँ। अच्छा। हाँ। कब करे हो डबल शादी ला? एला मैं हा करे रहे हूँ 10 फरवरी के। अच्छा, यही साल? यही साल, 10 फरवरी के। अच्छा। हाँ। ओकर बाद में परिवार वाले मन पहली जेन शादी कर रहे हो, तेला हम नहीं मान सकन कि शादी करे हो, ऐसे कहिके बोली। हाँ। ओकर बाद प्रूफ के तौर पे फिर दूसरे ये बार हाँ, प्रूफ मांगत रहिस ओमन हा, तो फिर हमन हा इंस्टाग्राम में वीडियो ला डाले रहेन अपन शादी के। अच्छा। हाँ। तो ये कैसे टाइप के, मतलब लोगन मन ला थोड़ा से अचरज टाइप के नहीं हो जाथे कि भाई एक जो पुरुष रथे वो महिला के प्रति, एक मेल फीमेल के प्रति ही आकर्षित हो जाथे, फिर आप मन हा लड़की लड़की हो के कैसे एक दूसर के ऊपर में आकर्षित हो गए हो? हम दोनों झन एक साथ मतलब प्यार करत रहेन एक दूसरा से। हाँ। अब ऐसे हो गए कि मैं कहत हूँ ना कि एक दूसरा के बिना हमन नहीं जी सकन। नहीं जी सकन। हाँ, हाँ। अच्छा, एक चीज अउ हावे, जैसे कि आप मन जैसे बिहाव तो कर डले हो, है ना, अब एक दूसर के बिना रहना मुश्किल है, ऐसे करके बोलत हावे हो। तो जैसे आप मन एक पुरुष के प्रति जो लगाव रथे या फीलिंग रथे, वो होथे कि नहीं होय कि एक जेन महिला हावे हे, फीमेल फीमेल के प्रति ही रथे? नहीं, नहीं, पुरुष के प्रति है मोला एकर प्रति लगाव। जैसे पुरुष मन के रहिथे, हाँ, हाँ। वैसे मोला एकर से पूरा लगाव है। अच्छा। हाँ। नॉर्मल पुरुष के प्रति हो? नहीं, नहीं, वैसे वैसे नहीं। हाँ, नॉर्मल नहीं। हाँ। मैं, मतलब, जैसे एक लड़की एक लड़का प्यार करथे, हाँ। है ना, वैसी हमर मन के प्रेम है। अच्छा, वैसी टाइप के प्रेम हवे। नहीं, मैं आप मन ला वो चीज नहीं कहत हूँ, जैसे कि मान के चलो, जेन फीलिंग होथे, नॉर्मल एक लड़का ला लड़की के प्रति फीलिंग होथे, त आप मन के फीलिंग का होथे कि लड़की के लड़की के प्रति ही फीलिंग हवे का, ऐसे टाइप? नहीं, नहीं, मतलब हमन तो लड़की लड़की हरन दोनों झन, है ना? हाँ, लेकिन मैं है ना, प्रेम मतलब एक लड़का करथे एक लड़की से, वैसने मैं एला प्रेम करथौं, मैं लड़का जैसे। और ये ऐसे नहीं कि मैं लड़की जैसे प्यार करथौं, ऐसे नहीं, लड़का जैसे प्यार करथे मोर से, ऐसे बोला। नहीं, हाँ, मैं वो चीज ला समझत हूँ दीदी, लेकिन जैसे कि मैं नॉर्मली जेन पूछत हूँ ना, आप मन शायद मैं समझा नहीं पात हूँ, आप मन हा ये चीज ला समझ नहीं पात हो कि एक लड़का जैसे रथे, लड़की के प्रति ही ओला देख के ही लगाव हो जाथे, मतलब कि जोन भी हार्मोन्स रथे या फिर फीलिंग रथे, ओकर प्रति ही जागृत होथे। त आप मन ला जैसे कि एक दूसर ला ही, लड़की लड़की ला ही देख के फीलिंग होथे कि लड़का ला देख के भी फीलिंग नहीं, नहीं, हमन ला लड़का ला देख के फीलिंग नहीं हो। अच्छा, नहीं हो। अच्छा, मैं, अच्छा, वही पूछत रहूँ। अच्छा, ये जोन पूरा के पूरा मामला है, कभू ऐसन तो स्थिति नहीं है इसकी कोर्ट के, थाना वाना के ऐसन रहे वाला? थाना वाला आए हे, मैं गे रहे हूँ। हाँ, वो पुलिस वाला ह मोला अंदर बुलाइस भी हे और बंदोबस्त करके बोलिस भी हे। वो बोलिस कि दोनों पक्ष ला बोले लगथे इसी के, तोरो डहान बोलत हूँ, तोकरो डहान बोलत हूँ, मैं तो पुलिस वाला हूँ भाई, ऐसे करके वो बोलिस हे। अल्दो बस भाई, अपन जिंदगी जीना चाहत हो, अपन तरीके से जी सकत हो, ऐसे करके बोलिस। अपन तरीके से जी सकत हो, हाँ, हाँ, बोलिस। अब परिवार वाले मन का कहत हे फिर? मोर परिवार वाले मन तो राजी हे। अच्छा। हाँ, काबर मैं 20 साल से यहाँ से रायपुर में ही हूँ, है ना, तो मोर घर वाले मन मोर मर्जी से, ते भाई अपन इच्छा से जी, ऐसे करके मोला बोलिस उमन ह। अच्छा। तोर खुशी में हमर खुशी है, ऐसे करके। हाँ। जो भी प्रॉब्लम है, तो एकर घर तरफ से है, मोर घर तरफ से कुछ नहीं है। गांव वाले मन भी कहीं कहीं बोलत हे, इनकर तरफ से बोलत हे, हाँ, मोला, मोर घर तरफ से ला कोई प्रॉब्लम नहीं है। अच्छा, हाँ। आप मन का नाम लिखथो? नोमिना पटेल। अच्छा, आप मन ह कहाँ से हव? एक गरियाबंद के आसपास से हूँ। अच्छा, गरियाबंद से। आप मन के मुलाकात कैसे हुई? यही भैया, मैं यहाँ रायपुर में आ रहे हूँ काम करे बर। हाँ, वहीं से फिर दोनों जन के मुलाकात होइस हे। वहीं से घूमना फिरना, आना जाना करे, मोला लाना ले जाना। वहीं से फिर घूमना फिरना, फिर दोनों से एक दूसरे से लगाव हो गए, दोनों से एक दूसरे से प्यार हो गए भैया। फिर वहीं से हम दोनों की प्रेम कहानी स्टार्ट हो गई वहीं से। अच्छा, ओकर बाद में शादी कर ले, वो समय पहली बार जब शादी करे हो तो कोई बताए कोई नहीं बता रहे, नहीं। अच्छा। वही हम लोग कम से कम 5 साल हो गए हम लोग का रिलेशनशिप। मार्च में शादी किए थे। मतलब मैं बोले रहे भैया ला शादी करे बर, ठीक है, हाँ। तो दोनों जन फिर वहाँ महामाया मंदिर में जाके दोनों जन एक साथ, दोनों जन शादी करे वहीं। हाँ। फिर घर के मन, फिर दूसरा बार फिर शादी करेन, घर के मन परेशान करिस हे। फर्स्ट बार शादी करेन तो मानिस नहीं है। हाँ। फिर दूसरा बार फिर शादी करेन महामाया मंदिर, वहाँ महादेव घाट में जाके दूसरा बार फिर इंस्टाग्राम में वीडियो डालेन। फिर घर के मन फिर परेशान करत, भैया ओला तो फिर नहीं मानत हे, प्रूफ, हमन ला प्रूफ चाहिए, ओला शादी करत नहीं मानन बोलत हे। फिर घर के मन परेशान करत हे। और मैं नहीं चाहूँ कि मोर पति ला कुछ उल्टा पुल्टा किन्नर या तो कुछ गाली गलौज दे, ये मैं नहीं चाहूँ भैया। ही मैं अपन जिंदगी जियत हूँ, मोला भी तो हक हे भैया अपन जिंदगी जिए के। का जरूरी थोड़ा है भैया लड़की लड़का प्यार कर सकते, लड़की लड़की नहीं कर सकते कहीं। अपन जिंदगी जिए के सब ला हक हे। तो मैं भी चाहत हूँ मोर माँ बाप ला, तो वो मन अपन जिंदगी में हैप्पी खुश रहे, अच्छे से रहे, मैं भी अपन जिंदगी में खुश हूँ। मैं तो मला कुछ तकलीफ परेशानी नहीं देत हूँ ना भाई, ना मैं अपन घर से पैसा कौड़ी कुछ नहीं मांगत हूँ। मोर पति ह तो मोला कमा के खिलात हे, मस्त अपन जिंदगी में खुश रखे, हैप्पी रखे। बस इतना ही चाहत हूँ कि मोर घर के मन परेशान मत करे, तकलीफ मत दे बस। अभी आखिरी बार मुलाकात कब होइस परिवार के साथ में? अभी दीपावली के टाइम में मातर के दिन होइस हे। अच्छा, वहीं गे रहे हो का, गाँव गे रहे? हाँ, माँ, हमारे यहाँ माँ बुला रहिस ना, तो वहीं गे हन मातर के दिन। हाँ, वहीं से। दोनों कोई गे रहे हो? हाँ, दोनों जन साथ में गे रहे ना। अच्छा, तहन ओकर बाद में वहाँ जाके फिर झगड़ा लड़ाई कुछ होय रहिस हे कि नॉर्मल बातचीत होय रहिस हे? नॉर्मल बातचीत होइस भैया। फिर सेकंड बार अभी ना, अभी हम जतमई घटारानी गए घूमे बर। हाँ, काम से, दलाली काम से। हाँ। फिर वहीं से गांव से गुजर गेन, वहीं पकड़ा गेन, घर के मन ला, घर के मन पकड़ लिस। फिर गांव के समाज वाले मन सन बात कर लो बोलिस, फिर घर में गेन, समाज वाले मन सन बात करेन, फिर अपन अपन फैसला सुनान। मैं बोले, मैं जिंदगी जीहूँ त एकरे साथ, दुनिया भर कुछ भी रहे, लड़का रहे चाहे कुछ भी रहे, मोर बर तो मोर पति है बहिना, मैं शादी करे हूँ, नहीं, मोर बर तो लड़का है, दुनिया भर जो भी रहे, लड़की रहे, मोर बर तो मोर पति है। गाँव के मन ला समझा तो मानना ही नहीं, गाँव के मन बीच न घर के मन ह, तो भी लिखा पढ़ी होइस, पूरा बायोडाटा दे हूँ घर के मन ला। फिर ओकर बाद घर के मन बोलिस हे कि वहाँ जाना है थाना में करके, वहाँ गेन भैया थाना में पूरा, तो पुलिस वाला भी बोलिस हे, तो कैसे इसके साथ मुलाकात होइस, कैसे होइस, फिर अब बताओ पूरा। मैं अपन मोर जिंदगी ले मैं सुमित जी के साथ बिताना चाहत हूँ, सुनीता यादव के साथ। हाँ, एकरे साथ जिंदगी बिताहूँ, मोला एकर से कोई अलग नहीं कर, तुमन अलग करहू त मैं मर जाहूँ, मैं एकर बिना रह नहीं सकूँ। जीहूँ तो एकरे साथ जीहूँ, मरहूँ तो एकरे साथ। तो पुलिस वाला भी बोलिस, ठीक है नोमिना, तुम्हारी जिंदगी, जी सकथस, अपन हिसाब से जी सकथस, एमे कोई एक नहीं, कुछ कोई कहे नहीं, दबाव नहीं, कोई घर वाले मन भी कुछ नहीं कर सके। हाँ। पुलिस वाला भी बोलिस, फिर लास्ट में ला ऑल the best भी बोलिस पुलिस वाला। अच्छा, ऑल the best भी हाँ, बोलिस, ऑल the best. हाँ। फिर भी उसके बाद ना भैया, फिर घर वाले मन भी परेशान करत हे, जादू मंतर हे, मोला मोहनी वोहनी खिला हे बोलथे ला। अच्छा, ये मन हा मोहनी खवा हे, खिला हे मोला बोलथे, वो मोहनी वोहनी नहीं खिला हे भैया, बस प्यार करे मोर से। वैसे आज तक कभी काम नहीं करे, वो सब चीज़ से बहुत नफरत करथे, बस प्यार ही करथे मोर से। अभी भी प्यार करथे, हमेशा मोर प्यार ही करते रही और हमेशा ही निभाही, मोला कभी छोड़ के नहीं जाए ना। जीऊँ तो मैं भी एकर साथ जीऊँ, मरहूँ तो भी मैं एकर साथ जीऊँ। मैं भी चाहत हूँ मोर घर के मन ऐसी कभी मत बोले, ऐसी मोहनी वोहनी खिलाए करके, न कभी किन्नर छक्का मैं मत बोले। जब इंसान के बारे में नहीं जाने ना तो बोलना भी नहीं चाहिए इंसान के बारे में। मत बोलो ना भाई, तुहर मन से अतना विनती करत हूँ कि मोला अपन जिंदगी में जियन दो, तहु मन मस्त रहो। मैं तुम्हला परेशान नहीं करत हूँ, मोला अच्छा जियन दो। यानी कुल मिला के आप मन एकरे संग जिंदगी बिताना चाहत हो, घर वाले मन ह परेशान मत करे, ऐसे कह के आप हाँ, मैं एकरे साथ जिंदगी बिताना चाहत हूँ। मैं लास्ट बारे में एकरे साथ जिंदगी बिताना चाहत हूँ। ज़्यादा तुमन अति करू, हम दोनों जन सुसाइड कर लेबो। हम ना जी दोनों एक दूसर बिना रह नहीं सकता, कम से कम दोनों जन एक दूसर से मर तो सकथन। एकर लिए अउ आप जैसे परेशान वगैरह करत हवे, अउ कोनो जगह कोनो शिकायत वगैरह करे हो का? हाँ, अब ये नहीं, शिकायत विकायत नहीं करेन भैया, घर के वाले मन बोले रहिस थाना में जाना है करके, हाँ। वहीं बस एंट्री होइस, वहीं शिकायत होइस, ओकर बाद हमन नहीं करेन भैया शिकायत, घर के वाले मन करे रहिस शिकायत। हाँ। ओके, अच्छा, घर के मन करिस, ओकर बाद में करिस नहीं, ओकर बाद नहीं करेन हम। मैं मना करेन। अच्छा, नॉर्मली बातचीत अभी फोन वगैरह लगाथे, बातचीत होथे? फोन लगाथे भैया, पर मैं नहीं उठाऊँ ना। अच्छा। बात ही नहीं करना चाहूँ भैया, जब अब वहाँ थाना में सब चीज़ तो लिखा पढ़ी होगे, जब मोला एकर सौंप दे हे, तो मैं भी पूरा खत्म कर दूँ भैया, वहीं से रिश्ता खत्म। माँ बाप से मैं रिश्ता रखूँ ना, बातचीत भी करना नहीं चाहूँ ना, मोर बर ओमन मर गए ना। मैं अपन जिंदगी में खुश हूँ, तो वहू मन भी अच्छा से रहना चाहिए ना भैया। ये सब मत करे हरकत बोलथों ना मैं। मतलब कुल मिला के बात ऐसे हावे हे कि एमे अब समाज, परिवार एक्सेप्ट नहीं करत हे, काबर कि ये थोड़ा सा अनोखा मामला है। ये चीज़ ला अगर आप ला समझना है ना, तो ये बड़ा ही आसान हावे। ये एक तरह से प्रकृति के देन आप मन कही सकथो, काबर कि नॉर्मली आप मन देखथो कि एक मेल फीमेल, यानी कि एक लड़की एक लड़का के प्रति आकर्षित होथे, एक लड़का एक लड़की के प्रति आकर्षित होथे। लेकिन दुनिया में ऐसे कई झन इंसान ऐसे भी होथे कि कई झन पुरुष मन ह पुरुष के प्रति आकर्षित होथे, जेला गे बोले जाथे, अउ जेन लड़की लड़की के प्रति आकर्षित होथे, ओला लेस्बियन कहे जाथे। और वही प्रकार आप मन एक तरह से एमला कह सकथो। अब चूँकि हमर देश में ऐसे हावे कि समलैंगिक जो हावे हे, समलैंगिक अपराध नो, ऐसे करके 2018 में वो पूरा के पूरा धारा 377 ला खत्म कर दे गे रहिस हे, नवतेज कौर वाले जो केस रहिस हे ओमा। ओकर बाद में बहुत ठा ऐसे देश सामने आइस हावे, दुनिया में ऐसे 34 ठन देश हावे जे समलैंगिकता ला वैध मानथे, कानूनी मानथे, अउ वहाँ बिहाव करके राहत भी हावे हे, मतलब जो समलैंगिक, मतलब सेम सेक्स मैरिज अलाउ हावे, लेकिन हमर देश में नहीं है। हमर देश के बगल में ही एक ठन देश हावे नेपाल, अभी नवा नवा एक ठन अउ देश हावे दक्षिण एशियाई देश में थाईलैंड, वहाँ भी हावे, ताइवान भी हावे। एशिया के तीन ठन ऐसे देश हावे हे, ताइवान और नेपाल, थाईलैंड, जिहाँ के देश में कानून हावे हे कि वहाँ जो सेम सेक्स मैरिज हावे, ओला अलाउ करथे। लेकिन हमर भारत देश में रीति रिवाज, बंधन ऐसे हावे हे कि जिहाँ बहुत मुश्किल हावे हे ये सब चीज़ ला करना। लेकिन प्रकृति हावे हे, वैसन बहुत झन हावे हे, चाहे लड़का हो, लड़की हो, जेन मन ला आज आप मन देखत हावो, ये मन अब थोड़ा से परेशान हे, चिंतित हावे कि परिवार वाले मन परेशान मत करें एमन ला, काबर कि इकरो मन के जिंदगी जिए के अधिकार हावे अउ एमला वंचित नहीं करे जा सके। लेकिन बात यहीं पे आके फंसथे कि एकर जो शादी होहे, तेला मान्यता कौन दे? अब ये मामला में अब होही तो होही का, ये देखने वाला बात रही। लेकिन बाकी इकर मन के दुख दर्द ल हमन ह आप मन ला बता दे हन। अइसन बहुत ठन देश हावे हे दुनिया में, लगभग 205 देश के करीब हावे, जेमे 34 ठन में सेम सेक्स मैरिज ला अलाउ करे हे। और ये भारत देश में अइसन नहीं हावे, काबर कि यहाँ आप मन जानत हो रीति रिवाज बहुत पहले से चलत आत हे और लड़की लड़की के प्रति, लड़का लड़का के प्रति थोड़ा से अलग भावना हे, संस्कार के बात आथे, दुनिया भर के बात आथे, ऐसे ऐसे सब चीज़ हावे। अब इकर वाले मामला में अब का होही का नहीं, ये समय बताही, लेकिन आप मन ह थोड़ा से मन ला विचार करके देखो। बाकी ये सब एक दूसरा के प्रति आकर्षण के ही ये कारण रहिथे, लड़की लड़का के प्रति, लड़की लड़की के प्रति, ऐसे करके सब चीज़ ह आथे मामला में। अपन विचार ला नीचे बताओ, बाकी खबर अउ हावे जेकर लिए बने रहो ठिया छत्तीसगढ़ के साथ। और नमस्कार।